मधेजीअ में वारई कैनाल मां निकिरंदड़ तराई शाख जे आबादगारनि पाणीअ जी खोट ख़िलाफ़ रशीद बिरोही, अब्दुल गफ़ार बिरोही, उमेद अली ऐं अली गुल बिरोहीअ जी अॻुवाणीअ में तराई रेगुलेटर ते वारई कैनाल जे पुल ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। उन मौक़े ते एहतिजाज कंदड़ आबादगारनि मधेजी जे आबपाशी अमलदारनि ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। आबादगारनि एहतिजाज कंदे चयो त वारई कैनाल जे तराई शाख तोड़े ॿियनि शाखुनि में पाणीअ जी हथरादू खोट पैदा कई वई आहे, जंहिं करे असांजो आबाद ज़मीनूं पाणी न मिलण करे बंजर बणिजी रहियूं आहिनि। दारोगो तोड़े SDO पाणी ॾियण लाइ रुश्वत घुरी रहिया आहिनि। हिननि चयो त तराई रेगुलेटर ते मौजूदु इरीगेशन जो लोकल स्टाफ पिणु असां खां रुश्वत जी घुर करे रहियो आहे। इरीगेशन अमलो गुज़िरियल 5 ॾींहंनि खां पाणीअ जा कूड़ा दिलासा ॾेई रहियो आहे। हिननि चेतावनी ॾींदो चयो त जेकॾहिं 2 ॾींहंनि अंदरि पाणी न ॾिनो वियो त जिंदो देरो वटि वारई कैनाल जे पुल ते मेन सखर लालकाणो रोड ते पाक किताब साण करे टायरनि खे बाहियूं ॾेई धरणो हणंदासीं। आजुज़ भुट्टो, इबरत न्यूज़, मधेजी।